स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति व्लॉग्स में। तो आज मैं जाहूँ संगवारी हो दीदी के, ओकर बाबू आ हवे ओला पाए बर। तो चलो बाबू ला पाहूँ, ओला दिखलाहूँ आप मन ला, और बाबू से भी मिलाहूँ, ओकर मम्मी से भी मिलाहूँ। तो चलो चलथन अभी ओकर घर, यही पास में हवे दीदी मन के घर है, तो वहीं जात हवे हम। तो चलो आप मन ला मिलाथंव संगवारी हो। चलथन एदे, अब मैं नीचे उतरत हवं। सीधा ओकर घर में पहुँच के मिलथंव आप मन ला। देखो एदे हमन अभी पहुँच गए बाबू के घर में। अभी एमन नया घर बनावत हवे। एदे बाबू के ओकर दादी अउ ओकर नानी बैठे हे। एदे सोए हे बाबू ह। ए बाबू, देखो एदे सो गे। ए हरे दीदी एदे। ओकर बुआ पा हवय अउ एदे हवय बाबू ह। कितना मस्त दिखत हवय, एकदम सुंदर। अभीचे रोए ल धर ले रहिसे। एदे। एकर बहिनी हरे, हाँ, मैं लेगहूँ कहत हे, त मोला ढकेले ल धर ले रहिस संगवारी हो। तोर भाई लेग गए आसी? काबर नहीं लेगहूँ, मैं लेगहूँ। मत ले। नहीं। मोर भाई है। तोर भाई है? हमर खेल। चल अब, चल चालू हो गई। देखो संगवारी हो, मैं अभी पा हवं बाबू ला, एदे मस्त खेलत हवे कुत्ता। अउ ओकर दीदी लेग जाही के डर्रावत हवे। ए बाबू, ए देखो, एदे उठ गे बाबू हा। बाबू उठ गे, अभी उठे रहिसे, है ना बाबू? ए बाबू, ए, नहीं, ए बाबू, देखो आप मन भी आहू संगवारी हो पाए बर बाबू ला। एकर का नाम रखना है, तेला अपन कमेंट करो। नाम रखूं ओला बताहू कमेंट मा। न से निकले। न से निकले हे कहात हवे, अउ बहुत सारा नाम हवे न से, तो आप मन बताहू अच्छा से नाम, फिर वो दीदी मन ला बताहूँ मैं हा। है ना बाबू? का नाम रखबो बाबू तोर? न से निकले कहात हो। एला नींद लागत। ए बाबू। दादा, ऐसे देख दे बेटा। दादा, राजा दादा, आँख खोलो। हाँ, आँख खोलो। दादू। आज की वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक कमेंट कर दो। अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो, अइसने नया नया वीडियो आप मन ला दिखलात रहिथंव। अउ अतना दूर ये वीडियो में पहुंच गए ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। जय जोहार संगवारी हो।